आज भारतीय जनता पार्टीच्या फुडल्या 3 वर्सां खातीर जी कमिटी आसा ती कमिटी आयज ऑफिशियली डिक्लेअर केल्या ऑलरेडी. माननीय JP नड्डाजी आणि तशेंच आमचे संघटन मंत्री BL संतोषजी हांच्या दाखोवन म्हणजे तांच्या संमतीन ही समिती डिक्लेअर केल्या. फक्त तातूंतले प्रमुख जे उपाध्यक्ष आसा त्यांची नांवां हांव तुमकां सांगता. दत्तप्रसाद खोलकर म्हणजे दत्ता खोलकर नांवान परिचित हे उपाध्यक्ष, नरेन सावयकर हे उपाध्यक्ष, आमचे कुंदा चोडणकर उपाध्यक्ष, विश्वास सतरकर उपाध्यक्ष, ग्लेन तिकलो हे उपाध्यक्ष आणि बाबू कवळेकर हे असे 6 जाण भितर उपाध्यक्ष आसा. फुडच्या त्या टर्मा खातीर जनरल सेक्रेटरी म्हणून सिद्धार्थ कोकळकर एक आणि सर्वानंद भगत 2 अशी यांची नियुक्ती आसा. त्याच बरोबर सचिव म्हणून जे 6 जाण आसात ते दयानंद सोपटे, दुसरे दीपक नायक वास्कोचे, आरती बांदोडकर, धाकू मडकयकर, संजना वेळी, रानिया कार्दोज असे 6 जाणांचे सचिव पद तातूंत भितर आसा. संजीव देसाय हे आमचे कोषाध्यक्ष, तसेच पुंडलीक देसाय सहकोषाध्यक्ष आणि सिद्धेश श्रीपाद नायक हे मिडियाचे कन्व्हेनर आसतले. जाल्यार दाजी साळकर हे आमचे चीफ स्पोक्सपर्सन आसतले. तांचे सकयल मागीर तशी समिती आसा ती समिती जातली. गिरिराज पै वेर्णेकर हे IT इंचार्ज, त्याच बरोबर सोशल मिडियाचे इंचार्ज शुभम पार्सेकर आणि कार्यालय मंत्री आमचे सुधीर पार्सेकर असे 21 जण ऑफिशिएटिंग मेंबर्स आसा. तांची कमिटी आयज डिक्लेअर केल्या आणि तांचे बरोबर 1+76 ही जी कमिटी म्हणजे एक अध्यक्ष आणि 76 जे सभासद हे धरून आता जे हांव उलयला 21 जण ते धरून ते, आणि त्याच बरोबर सगळे आमदार हे तातूंत भितर निमंत्रीत आसात सगळे आमदार आणि स्पेशल इन्व्हायटी बीन आसा. अशें मेळून 76 अधिक 36 आणि अधिक 21 अशी 130 जाणांची जवळ जवळ जी आसा ती समिती ही स्टेट एक्झिक्युटिव्ह म्हणून आज डिक्लेअर केली गेल्ली आसा. पहिली मीटिंग त्यांची केव्हा? आम्ही आता रोखडोच केंद्रीय हातूंत भितर कोण येतले हे पळोवन त्यांची सगळ्यांची एक जॉयंट हे आसा. परत पहिली मिटींग ती जातली आणि ताजे नंतर ताचे पयलीं आमची एक्झिक्युटिव्ह कमिटी आसा तांचे बरोबर बसप जातलें आणि ताजे नंतर हे फुडले कार्यकाळा लागून पक्षाची सकले स्तरा पर्यंत घटसाण करप, त्याच बरोबर येणाऱ्या निवडणुको आसतल्यो, पक्षांनी दिल्ले कार्यक्रम आसतले, हे सगळे कार्यक्रम सकले स्तरा कडेन पर्यंत पावोवपाचो हेतू आणि कार्य करपा खातीर समिती नियुक्त. त्या सगळ्यांचे भारतीय जनता पार्टी आणि समस्त गोंयकारांच्या वतीन तांचे सगळ्यांचे अभिनंदन आणि तांच्या कार्याक सुयश चिंता आणि शुभेच्छा. योगा दिवसाची नियोजन कसं काय? योग दिवसाचे संपूर्ण गोंयभर हो कार्यक्रम जातलो. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक मंडळां भितर कार्यक्रम जातना थोडे कडेन शक्ती केंद्रा कडेन वतले. हिंदीन जो चौपाल जो म्हणटा आणि कोंकणीन ताका तिठ्यार म्हणटात. हांगा सुद्दां जे आमचे कार्यक्रम जाता म्हणजे काही स्टेशनां आसात थंय सुद्दां आमी योग टीचर जे आसा, योग शिक्षक आसा ते दिले आणि तांचे कडल्यान ते कार्यक्रम थंय पर्यंत करून घेतले वतले. आणि 11 वर्सां पूर्ण जातात ह्या सरकाराचे आणि योगाकी 11 वर्सां जाता. योग जो आसा तो आमच्या भारतान दिल्ली देणगी आसा ती संपूर्ण जगभर आपली तेणें पाखां फाकेल्ली आसा. आणि योगांतल्यान आरोग्य आणि आरोग्यांतल्यान समृद्धी ह्या हातूंतलो ह्या मंत्रा सकट योग गोंयच्या तळागाळां पर्यंत पावोवपा खातीर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सगळे काम करतात. प्रतिक्रिया येत आहेत, तुमच्या पक्षातून येत आहेत, विरोधकांकडून येत आहेत आणि काहीतरी पुन्हा बदल होतील मुख्यमंत्र्यांनी सांगितले. तुम्ही म्हटलं 8 दिवस
आणखी 8 दिवसानंतर काहीतरी होणार आहे? नाही मी तसं काही नाही म्हटलं. ते भारतीय जनता पार्टीचे मेंबर आहेत का, ते आपलेच सभासद आपलेच सदस्य आहेत. नाराजी व्यक्त केली त्यांनी बंडाचं एक प्रकारे हेच केलंय. तसं काही नाही. मंत्री पदावरून काढणं किंवा मंत्र्याच्या पदावर इंडक्ट करणं हा मुख्यतः मुख्यमंत्र्याचा हे आहे. तुमचे पण ते तुमचे आमदार म्हणतात त्यांचे काम बरे असले आणि भ्रष्टाचाराचा आरोप मुख्यमंत्र्यांच्या खात्यावर केला म्हणून काढलाय की भ्रष्टाचार केला म्हणून काढलाय? पक्ष एका शिस्तीन चालता. पक्षाची ध्येय धोरणा पहिलीपासून असा ते आतापर्यंत चालता. म्हणून हा पक्ष आज इथले उंचाई गाठत पक्षातला. पक्षांभितर जसे अनेक नवीन कार्यकर्ते येतात, नवीन लोक येतात, त्यांच्या खातीर पक्षाची काही धोरणं असतात ती शिकपाची तितली गरजेची असतात. पक्ष सगळ्यांक सामावून घेतना तुमचे जुने कितें काही तत्वां आशिल्लीं ती तुम्ही काढून सायडीन दवरची आणि पक्षाचे कितें जी ध्येय धोरणां आणि ती शिस्त आसा ती पाळची. होच आमचो हेतू आसता. त्या खातीर ताणे येवची न्ही, हाणे येवची न्ही अशें आमी केन्नाच म्हणूं ना. कारण पक्ष केन्ना व्हडलो जातलो? पक्ष जेन्ना आमचे बरोबर येतले तेन्ना आमचो पक्ष व्हडलो जातलो आनी तळागाळान पावतलो. पण जेन्ना भितर येतना पूर्वाश्रमीचे तांची जी एथिक्स आशिल्ली, तांची कितें आयडियोलॉजी आशिल्ली, त्योच आयडियोलॉजी घेवन मनीस चलूंक शकना. तांणी येतना ते बाजूक दवरपाक जाय आनी नव्या हातून जेन्ना प्रवेश करतना ही संस्कृती, ही ध्येय धोरणां आणि ह्या पक्षाच्या ज्या हातून भितर संस्कृतीन बसता, म्हणजे कितें डिसिप्लिन शिस्तीन बसता, हे सगळें फुडें व्हरपाक जाय. आनी ताणें आपुणूय बी फुडें वचपाक जाय आनी पक्षूय फुडें व्हरपाक जाय. तो फक्त लिमिटेड पिरियडा खातीर न्ही, तर शासनाचो फुडें व्हरपाक जाय. हें ज्या वेळाचेर ते जो कोण पक्षान भितर येता ताका जे पसतले, मानवतले, तेन्ना तो पक्षाचो सामको सगळे मान्य करून घेवन फुडें वतलो. काल त्यांनी म्हटलंय की आम्ही सर्वसामान्य माणसाचा आवाज हे केला आणि त्याला भाजपने चांगली पोचपावती दिली. थँक्यू म्हटलंय भाजपला. ती त्यांची प्रतिक्रिया असेल, पण पक्ष म्हणून ते आमचेच आहेत. पक्ष हा काही मंत्रीपद कसं असतं की मंत्रीपद हे आज असेल उद्या असेल नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सदैव असतो. ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी झालो रजिस्टर्ड, त्या दिवसापासून आतापर्यंत मी कार्यकर्ताच आहे. मध्ये आमदार होतो म्हणून मी काहीतरी वेगळा झालो का? नाही. मग आमदार नाही म्हणून काय वेगळा झालो का? नाही. तिथं जिथं होतो तिथंच आहे आणि कुठेही जाऊ. आता या उच्च पदावर आहे. हे पद सुद्धा मला कळलं पाहिजे की हे पद सुद्धा 3 वर्षाकरिता आहे किंवा 6 वर्षाकरिता आहे. व्हॉट मे बी 3 वर्षाकरिता आहे. मग त्या 3 वर्षाच्या कारकिर्दीत मला काहीतरी काय म्हणतात ते फुटप्रिंट्स ठेवायला पाहिजे माझे, की शिस्तबद्ध आणि व्यवस्थितपणे पक्ष चालवला गेला, पक्षाची पुनर्मांडणी चांगली झाली, संघटनात्मक दृष्टीने लोक जवळ आले, त्यांना पुढे घेऊन आपलं हे पण वाढवलंय, व्याप सगळं वाढवलंय. तर भारतीय जनता पार्टीला दिवस चांगले आहेतच. आणखी 8 दिवसात पुढच्या काही मला माहित नाही. हे सगळं मुख्यमंत्र्याचं असतं. आम्ही पक्ष म्हणून आम्ही समन्वय साधतो. पक्षाच्या संदर्भात लोकांच्या प्रतिक्रिया काय असतात आणि कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया काय असतात ह्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. दॅट्स ऑल. मग त्यामध्ये डिसिजन घेण्यासाठी सही मी म्हणजे टर्मिनेशन मी काहीतरी बडतर्फ करू शकत नाही. त्या मुख्यमंत्र्याच्या पब्लिसिटीला देऊन सरकार किंवा पक्ष चालत नाही. पक्ष हा आपल्या एका वेगळ्या मार्गाने चालतोय, सरकार आपल्या एका मार्गाने चालतोय. लोक आपल्याला बघतायत, सगळी लोक बघतायत. सरसकट पॉलिटिशियनाक गाळी मारपाचे हे सगळे सामान्य जनता हे आता राजरोसपणे करतात. त्याचे कारण कितें असता की ते सगळे एकाच तराजून असतात. पण त्याहीपेक्षा आपण वेगळे आहोत हे सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. शिस्त असावी लागते, समर्पण असावं लागतं. आणि हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जर नाही केलं तर मग कसं होईल? म्हणजे जेव्हा तो आतमध्ये जो कोणी येतोय तो कार्यकर्ता म्हणूनच येतोय. आमदार व्हा आमदार म्हणून जाता न्ही, मंत्री जाय ना. मंत्री जाता मुख्यमंत्री करता. बाकीचे सगळे हे विचारान घेऊन त्या वेळावरचे त्या समयाचेर कितें येतोचित आसा, सामाजीक बाकीचे सगळे गजाली सगळे पळोवन तांकां सगळ्यांक हें दिवप, कितें म्हणटा तें
योग्य व्यासपीठ म्हणजे मान शब्द म्हाका रिकलेक्ट जायना. सो एक आशिल्लें की तांकां मंत्रीपणाक काडलें की एज अ पार्टी प्रेसिडेंट म्हणून तुमी तेंगे उलयली बीन और ते तुमचे कडेन कॉन्टॅक्ट केला अशें कितें आसा? तांचे आमचे सगळ्यांचे बरेपण आसा न्ही. नाही काल संध्याकाळच्या नंतर ते घडलं. राजकीय हातून भितर तांचे कडेन मुख्यमंत्री उलयले आणि आमचे आमदार आसात न्ही ते. फाल्यां तांची काम आसता मुख्यमंत्र्या कडेन वचून कामां करतले. सगळे एकमेकाक मेळटात सगळे कडेन. कोणाचे दुश्मनी बी कांय ना. तुमी बेश्टे बरयतात. तुमचे उलोवप जालें तेंच्या कडेन आयज? ना म्हाजें जावना. हांव उलयतलो म्हाका कितें आसा. पक्षाचे मिटिंगेक आपोवप पक्षाची काम थंय कितें घडलां तें म्हाका खबर ना आणि हांगा कितें घडटा तें तांकां खबर ना अशें आसना. म्हणून तर भारतीय जनता पार्टी ही सर्व पक्षापेक्षा वेगळी. आता गोविंद गावडे पळय काढला ते तुम्ही पक्षातर्फे अधिकृत कळयले केंद्रीय नेते सगळें अधिकृतच जालां. तांकां पयलीं म्हायती दिवनूच मागीर हो निर्णय जालो. माहिती तांकां दिली गेली वता. तांकांय खबर आसता. तांच्याय यंत्रणा तशी व्यवस्थित कार्यान्वीत आसा. वेगवेगळी माध्यमां आसात. सो अशे आरोप आनीकूय मंत्र्यांनी केल्ले. सो तेंच्यावर कशी एक्शन जातली? योग्य वेळार सगळे योग्य निर्णय जातात. आनी कोण आरोप केले तेंच्यावर? योग्य वेळाचेर योग्य निर्णय जातात. ताका आनी वेगळें सांगता अजून तो वेळ येवना तेंचे पळय आतां कितें कास्त अरे योग्य वेळार योग्य निर्णय जातलो म्हणजे योग्य वेळ येवंक जाय किंवा योग्य वेळ आसपाक जाय आणि योग्य निर्णय गोविंद गावडे काढलो ही योग्य वेळ तुका आतां तेच सांगलें न्ही. योग्य वेळाचेर कालची वेळ योग्य आशिल्ली जाल्यार योग्य 18 जून निर्णय योग्य आशिल्ले. एक जावं खाली आसा मंत्री तशें कांय तो आता म्हणजे तो बेगीन भरपाक जावं न्ही कित्याक लोकांक बरें ताजेर निर्णय मुख्यमंत्री आणि बाकी ते भरपाचें काम आणि हें काम. पळय पत्रकारांच्या प्रश्नांक हांव उत्तर दितना वेवस्थीत इतले म्हणजे तोलून मापून दिता. तुमी लक्षांत घेवपाक जाय. ताचें कारण कशें आसा कारण ओगीच हांव परतच सांगता उचल्ली जीप ताळ्याक लावपा हांव करना. ती कार्यवाही करपाचें ते अंमलात हाडपाचें हें काम म्हजें न्हय. तें काम मुख्यमंत्र्याचें. पण पक्ष म्हणून मुख्यमंत्र्या कडेन ज्यो गजाली पावूंक जाय उलोवंक जाय तें काम म्हजें. कारण म्हज्या पक्षाचें सरकार आसा. म्हज्या पक्षाक खंय डॅमेज जावचें न्ही. तुम्ही अशी मागणी करतले जर अध्यक्ष बेगीन मंत्रीपद भरचें म्हणा ती मागणी म्हणजे कार्यकर्ते तांचे आमदार करतले. म्हणजे आता कसे निकष किती असतले ते सगळे मुख्यमंत्र्याचे. आमचे हांगा पार्टी म्हणून आमचे निष्कर्ष इतले तो पार्टीचो बरो म्हणजे आमचे पार्टीन कार्यकर्तो बरो आसपाक जाय. ताणें काम बरें करपाक जाय. ताका जनतेन भितर नाळ वळखपाक कळपाक जाय. मंत्री जालो की ऑटोमॅटिकली मातसो जनते पासून पयस वता आणि मागीर हळूहळू गुरमी येता. हळूहळू आमी मातशे काहीतरी वेगळे आसा अशें दिसूंक जायना. जमनीर पांय आसपाक जाय. गोविंद गावडे एसटी समाजाचे एक नेते आशिल्ले तांकां काढले ते समाज असो दुखवना जे काही गोष्टी आसा त्यो मुख्यमंत्री जावं समन्वय समिती असते म्हणजे जे कोण आसा ते एकठांय बसतले आनी ते घेतले. ताका समाजाशी जोडून आणि ते म्हणजे ताका राजकारणाचे वळण दिनाका. आमी समाजाचे म्हणजे भले करपाक हांगा बशिल्ले आसा. विश्वगुरू भारत कसो जातलो ताजो विचार करता. आणि आयच्या हातून भितर सगळीं राष्ट्रां जी आसा एकमेका कडेन सगळीं झगडटा आसतना भारत हो एक प्रगती पथाचेर वेगळे वाटेन चलत आसा नरेंद्र मोदीच्या हातून भितर. त्या वेळाचेर आमी खंयचे तरी घेवन बसल्या नाका जाल्ले. आमकां जर स्थिर सरकार जाय आमकां जर तांकां जर साथ दिवपाक जाय थोडे आमी हांगा झगडुया आणि थंय ताका तूं विश्वगुरू कर आनी आमी पळयता अशें सांगता ना. तातूंत भितर आमचेंय योगदान जाय न्ही. आमी कशें योगदान दितले. हांव सदांच म्हणटा तेच आयजूय म्हणटा म्हाका बॉर्डरीचेर वचून झगडपाक जायना. पण म्हाका असो मनीस प्रिय मनीस जे आमच्या देशाचें नेतृत्व करता तो सगळ्या पातळीचेर भितर योग्य अशें समन्वय सगळे देशाचे सांबाळून आमचे भारताक एक महासत्ता म्हणून फुडें व्हरता. गोविंद गावडे आरोप केले आदिवासी खात्याचे तेजे उपरांत परत चर्चा केली. हांवें एक परत एकदा सांगता मुख्यमंत्र्याचो निर्णय आसा. मुख्यमंत्र्यान निर्णय घेतिल्लो आसा. पक्षा कडेन सगळ्या कडेन पक्षाक सांगपाचें जाय ते सांगलें जाल्यार विशय सोंपलो. तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.